नाज़रीन जुंगशाही मां मूंखे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट कर रहा है हुजूर अहमद ब्रोही। जुंगशाही लॻ बरसात जे बीठल पानी में मासूम ॿार 5 वरहनि जो मुदस्सिर कश्मीरी बलद साजिद कश्मीरी नदीअ में विझंदे बुॾी वियो। मौक़े ते रस्ते तां वेंदड़ असां इंसान दोस्त माण्हुनि खेसि पाणी मां कढी जुंगशाही रूरल हेल्थ सेंटर पहुचायो, जिते ड्यूटी ते मौजूद डॉक्टर अहसान अब्बासी फौरन ॿार जी फर्स्ट एड करे मालिक जे करम सां ॿार जी जान बचाए वरिती। रूरल हेल्थ सेंटर के क्लर्क अब्दुल हफ़ीज़ जाकरो चयो त गुज़िरियल साल बि साॻी बरसाती नदी में ॻोठ सब्ज़ अली ख़ान ब्रोही जूं 2 न्याणियूं ॿुॾी फौत थी वियूं हुयूं। हिन भेरे बि ही पहिरियों वाक़ियो पेश अची चुको आहे। खुदारा जुंगशाही वासी पंहिंजनि बच्चनि जो ख़ासि ख़्यालु रखनि, नई जे पाणी में ॿारनि खे विझण खां रोकनि। पहिरियां बि काफ़ी नुक़सान थी चुका आहिनि। माइट पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी कंदे ॿारनि जो ख़्यालु रखनि। जॾहिं त मुदस्सिर कश्मीरी जे वारिद साजिद कश्मीरी डॉक्टर अहसान अब्बासी ऐं स्टाफ जो शुक्रियो अदा कंदे दुआऊं ॾींदो रहियो।